अबे चुन्नी, ए कलवा डाकू के का होइस? आई साहब, वो तो भाग गे। हाँ, भाग गे? अबे एक ठक कैदी ला धर के नहीं रख सकस, अतिक तो बइला हो गे हस। अब मैं ऊपर का जवाब दूहूँ? साहब, अभी तैं कौन सा मार मारने वाला हस, जेमे तोला ऊपर जाके जवाब देना हे? अबे मैं डीआईजी साहब के बात करत हूँ, परलोक नहीं जाना हे मोला। गोली नहीं मार सकत रहे रे, तमंचा का देखे बर धरे हस? वाह, गोली तो मारे रहे हों साहब, अब निशाना में नहीं लगिस त मैं का करों? एक तो मेड इन चाइना बंदूक धरा के रखे हो, ए कोती मारबे त अंते कोती जाथे। साले अंधरी, नेम लगाए बर तो आए नहीं, अउ बंदूक ला दोष देवत हे। नाच न जाने आंगन टेढ़ा। अच्छा, हवलदार दिन भर करे ड्यूटी अउ इंस्पेक्टर खाए पेड़ा, ए काबर नहीं बतास? अबे पिछले महीना चकालू भागे रिस, तेला तो मिही धरे रहे हों का? चटाचट चटाचट कनपट पे खाए घलोक तो रहे, एक हफ्ता ले हुहू हा हा करत घूमत रहे। अबे झिंगुर, तोला एकर सेती कहत हों, कैदी ला धरबे त तोला दरोगा बना दूहूँ। भइगे, भइगे साहब, तैं लबारी तो मोर कर मत मार। 2 साल हो गे, इही बहाना मार मार के मोला रगड़ रगड़ के ड्यूटी करात हस। ना तो तनखा बढ़ाए, ना तो दरोगा बनाए। अबे, 2 साल ले बइठे भर तो हस, कुछु काम धाम तो होय नहीं तोर से। त का अब मैं अपन कलेजा निकाल के रख देंव? कलेजा मत निकाल बेटा, अतिक मेहरबानी मत कर। सुबह तोला पुलिस भर्ती के पर्चा चिपकाए बर कहे रहे हों, चिपकाएस के नहीं चिपकाएस? आँखी ला फाड़ के देख ले, हर गली मोहल्ला में चिपका दे हों। भगवान के नाम पे दे दे बाबा, भगवान तोर भला करही। भगवान के नाम पे दे दे बाबा, भगवान तोर भला करही। अबे, अबे, इहाँ कइसे घुसत आवत हस? चल निकल इहाँ ले, देखत नहीं हस पुलिस चौकी हरे। दे दे साहब, दे दे गा, भगवान तोर भला करही। कान के नीचे घुमा के दूहूँ, चल निकल इहाँ ले। अरे साहब, घुसियावत काबर हस गा? मैं हा इहाँ पइसा मांगे बर थोड़ी आ हूँ। त काबर आ हस बे? साहब, मैं हा सुने रहे हूँ इहाँ पुलिस के नौकरी बंटाथे। अबे इहाँ कोनो लंगर नहीं लगे हे जेमे पुलिस के नौकरी बंटही। फेर साहब, मैं हा तो बाहिर में पुलिस भर्ती के पर्चा चिपके देखे हूँ। हमला पुलिस चाहिए, भिखमंगा नहीं। अउ वो भी अच्छा निशानेबाज होना चाहिए। अरे साहब, तैं हा मोला हल्का में लेवत हस गा। साले चार हड्डी के फाफा, फूंक मारहूं त उड़ा जबे। तोला तो हल्का ले अउ हल्का में लेना चाहिए। मोला अतिक हल्का में मत लेव गा, मोर अतिक पढ़े लिखे अउ टैलेंटेड आदमी चिमनी बार के घलो खोजहू तब ले नी मिलही गा। अच्छा, कतका पढ़ लिख डरे हस बे? मैं हा साहब इंजीनियरिंग में मास्टरी कर डरे हों गा। अच्छा, अतिक पढ़े लिखे हस त भीख काबर मांगथस बे? ओ तो साहब, नौकरी चाकरी नी मिलत रिस गा, तेकर सेती ये धंधा चालू करे ल पड़िस। बइठे बइठे मांगे म जेब खर्चा निकल जथे। अच्छा, अउ निशाना? वाह, निशाना म तो पूछ मत। बांटी खेले में मैं चैंपियन रहे हूँ, चैंपियन। तीन कहाँ मोला गोल्ड मेडल मिल गे हे मोर पारा में। अबे पुलिस बन के बांटी नी खेलना रहय, बंदूक चलाना रथे, बंदूक। त वहू चला लेबो, ओमे का हे? भरोसा नहीं हे, चलवा के देख लेव। हाँ, ये बात तो ठीक केहे। अरे, का बात हे साहब, आज तक केला के छिलका तको नी दे हो, अउ आज सेब खवावत हो। अबे, खाए बर नो हरे, एला मुड़ी में रख के खड़े हो जा, निशाना लगवाना हे। अरे नहीं नहीं साहब, मैं नी खड़े हों, कहीं मर मुरा जाहूं, मोर नान नान लइका हे साहब, एक तो बंदूक घलोक मेड इन चाइना हरे। अबे तोला दरोगा बनना हे कि नहीं? हव हव, बनना तो हे साहब। त खड़े हो जा। हे प्रभु, रक्षा करबे प्रभु, दरोगा बने के बाद तोला नरियर चढ़ाहूं। ए दई, मार डरिस वो। अरे, का हो गे रे, का हो गे रे? ए दई, साहब, मोर गोली मोर पिछवाड़ा म लग गे। आय, ए काय बे? इही तोर निशाना लगई हरे, अंते तंते मार देस। अरे, भोरहा म गलती हो गे साहब, अंते तंते पर गे। साले, अब तो तोला 14 साल के जेल होही। आई, भागो रे इहाँ ले। ए दाई वो, साहब, अब मोला दरोगा बनाबे के नी बनास? तोर सेती मैं अपन पिछवाड़ा म गोली घलो खा डरेंव। बेटा, अब तो तोला रिटायरमेंट लेके पेंशन झोंके के टाइम आगे। आई,